काना पतराबो बाबू तार से ढाणा है गवा बुझलु जस सदनी विपरीत रहच भाव कि मते जानितिले बंधु कहि देब तमा विपरीत रहच भाव एक नंबर प्रश्न ये काना पतरे छ सटा ये काना पतरे छ बाबू को विपरीत रहस्य भाव हां हां जानी दिले श्याम बुझाई जानी दिले श्याम कहि दब तो आगो बाबू लांजो आड़े चरई गाबो मुख आड़े मल मूत्र करिवो ई लांजो संगते पांच गोटी शिष्य ता संगे वृषभ संग न हेबो पांचटा शिशु अच्छे मात्र वृषभ नै न गे ई कथा कहबो एक नंबर प्रश्न है ई लांजण मन केबे गाय चरबड देखिछो हां आर मुख पट मलमूत्र करबड देखिछो हां तुम के दिलाई पत्र छपरे एटा एटा काहा के हराबार प्लान करू छो एक नंबर प्रश्न हैला दुई नंबर प्रश्न आगो ई तालो बंदे फलई आंबो सोहे कुड़े बरसे कोएली हेबो से आम पातिले तले पड़ी गले आहा से आम पातिले मोटले पड़ी गले कहा से अब तू गेला किए खाइबो विपरीत रहच भाव प्रश्न ताल गछे फलई आंब 120 वर्षे कोइली हेबो से आंब पाचिले तले पड़ी गले कह गेला से आंब को कह के खाइबो ई ताल गछ मने केबे आम फलबा इटा हैला 2 नंबर प्रश्न 3 नंबर प्रश्न ढुकै छे आगो ई झियो को होई छि 5 बरस गर्भवती तारो 12 बरस नाही तारो इंद्री नाही तारो जोनी नाही तारो इंद्री नाही तारो जोनी कह केउ बात झियो प्रसव हेबो विपरीत रहच भाव आसला झियो को होईची 5 बरस गर्भवती तार 12 बरस नाही तार इंद्री नाही तार जोनी केउ बाटे झियो प्रसव हेबो असंभव कथा केनता कहू 3 नंबर प्रश्न मोर झियो कहै छै जे 5 बरस प्रश्न আছে 4 नंबर आगो ई बिना जले चालई ना भ 8 जन होइले बोझ होइबो
জন হেলে সেনা চলিব 16 জন হেলে সেনা চলিব কহা সেনা বার গেলা কিয়ে বচিব মা বিপরীত রহস্য ভাব একটা প্রশ্ন গুটে গুটে প্রশ্ন কে গুটে গুটে উত্তর দেই করি ই কথা যদি মতে বুঝে দেব মুই তোমার কথা আনি দেবাকে আমার রেডি আছি আমি হিন্দি নেছি আমি হত হন নেই কোনে সখা ও এন্তা লোকে কা বলছন জানি হ্যাঁ বলছন আগ বলবন্ত ঠারে বলবন্ত সিনা প্রকাশ হি যুদ্ধ কর্ম আগ বলহীন ঠারে বল দেখাইলে ইনু হই ক্ষেত্রঙ্ক ধর্ম দুতি জানিথ কথা দিন রাতি পড়িলে মূর্খ কি জানিব গীতা গো দুতি জানিতা কথা আগই তু হেলে না গুণী মুহেবি সাপুয়া গাড়ির মন্ত্রে করিবি ঠিয়া আগ হে বাউঁশর পেটি গটি করিবি মতে পরে সাপ বনাবে আর গা গা পেটিতি ভরবার খেলাবে সাপ কেনতা ফুকার মাসিনি সর পাবা কেনতা সাপ এন্তা সাপ ফুকরো চেছিয়াম আর যেন যদি এন্তা ক্ষমা ক্ষমা পাইলু এন্তা লোহা লুই ধরলু আর এন্তা ফুকরো থিবাল এন্তা ধরি দিছু যেতে চোট মারি পারো পিস করছে পরে আগই তু হেলে নাগুনি মুহেবি ছাপুয়া গাড়ির মন্ত্রে করিবি ঠিয়া আগ বাউঁশর পেটি গটি করিবি তহিরে ভরি ততে গ্রামে গ্রামে ততে বুলাউন থিবি মুই কা করি এড়কি সাপ বলতি মারি বাড় উল্লু থিবা আর ইয়ানি থিবা ইয়াড়ে কাতে বনাবে হেতান মুই চোর থিবা তার চোখে সুন্দরা মুন্দ্রাটা হাসু আরি বজাইন না গো ধনি গো মোহন বজাইন না গো ধনি দুতি গো যেই কথা কহিদেলে মোর মাইকে আনদব তো গলে তো আগ শুণরে সজনী এই চারি পদার্থকু দেবি বুঝাই আচ্ছা চারটি পুরাণে লেখা হইଅଛି মত দোষ দেব নাহি সাধু জনে তাহা শুণ ধীর স্থির হই লাঞ্জ বাটে যেউ গাব চরু আছে বলি কহিল গোধন নিজে শিব দিনে হইଥିଲେ গাই দেবা পাই ক্ষীর দান দুতি কাগো আহা দেবা পাই ক্ষীর দান দুতি গো লাঞ্জ বাটে চরুছে যেন গাই বলুথুল দিনে দেবদেব মহাদেব গাই রূপ হইଥିଲେ প্রভু আগ লাঞ্জ বলি করে সেনা সদর সে বাটে পবন কলে হার ই মুখ বলি করি জনি কো কহি সেই বাটে ব্রহ্ম আধার করই আগ সেই বাটে পরে গো ধর্ম কর্ম জ্বালা জ্যোতি নই হিলিং কিলিং সিলিং তোর সাজনি গো ভাল করি জ্ঞান কর
শিব কাঁতির লাগি গাই রূপ হইতিলে জানিছ ଗାଈ ରୂପ ହେଇଥିଲେ ভগবান শিব যেতবেলে গাই রূপ হইতিলে প্রভুঙ্কর লাঞ্জ আটে চরুথিলে এবং মুন্ড পটে কাଣା করুথিলে মল আউ মূত্র করুথিলে তো ভগবান কাঁতি লাগি গাই রূপ হইতিলে ଲାଗି ଗାଈ ରୂପ আগ সচি মাতা গর্ভে গৌরাঙ্গ জন্মিলে সচি অপবিত্র থিলে গুরু ন সেবিলে কর্ণ মুক্তি নাই গরুস্ত নরু চুমিলে সজনি গো আহা অতি বিকলে কান্দিলে সচি মাতা সচি মাতা গর্ভরে পঞ্চগোটি শিশু জন্ম হেলে কিয়ে কিয়ে জন্ম হেলে গৌরাঙ্গ নিতাইনন্দ নিমাই চরণ এবং সার্থক্য পাঁচগোটি শিশু যেতবেলে জন্ম হেলে সচি মাতা ক্ষীর দান দেবা লাগি অযোগ্য থিলে মানে তাঙ্কর ক্ষীর নেই হেলা তো যেতেবেলে পাঁচটা গোটি শিশু জন্ম হইছ যদি ক্ষীর নি খালে তো ছুয়া মানে মরিଯିବେ সকালে তো সেই সচী মাতাঙ্কর পাঁচটা গোটি শিশুଙ୍କୁ জীবন্যাস করবা লাগি মহাদেব গাই রূপ হেলে সে পাঁচ জনকে মরে দিଥିଲେ ବି ପାରିଥିଲେ কিন্তু কাঁতি লাগি রখিଥିଲେ যেনটা কি কলি যুগে 32 অক্ষরে মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র যেনটা মহামন্ত্র চালিছে 32 অক্ষরে হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে তো সেই নামকু বিখ্যাত করবা লাগি গৌরাঙ্গ প্রভু 1850 মସିହା আসিকরি প্রভু কানা করতিলে নাম সংকীর্তন উৎপন্ন করতিলে তো দ্বিতীয় সেতি লাগি ভগবান শিব গাই রূপ হইতিলে আচ্ছা 2 নম্বর গলা আগ সেই পঞ্চসুত গ্রামে পঞ্চসুত ধেনু পছে বুলুতিলে তর্ক শাস্ত্রে কিছু কথা রহিছি যাই দেখ সাধু নরে সুজনে দোষণ ধরি ব্রহ্মরে ইটা গলা প্রথম প্রশ্ন এবে তাল গছ আম্ব মধ্য ফলবা বলবা ইহাতে করে ফলবা সখা আগ তাল গছ বলি যাহাকু কহুছ অটন্য শূন্য মণ্ডল নাহি তা আকার কে করে গছর রত কর টলমল সহজনি গো আহা ব্রহ্ম কর টলমল रोहित कुंभार नाम कलार सम्मान रखी केतुटी भारत मुद्रा प्रदान करछन बापांग अंगरु 64 व्याधि रोग पाप खंड नहीं तांको सर्व परिवार मंगल हो बोलम देखबार लक्ष्मी नारायण तांको घरे अन्न वस्त्र रे ऐश्वर्य भंडार गणंतु बोलम देखबार दुती गो ताल गछ बोली जाहाकू कहिलो अटन्य शून्य मंडल ताल गछ हेले किए ताल गछ हेले निज माता मातांकर पुष्प जेनटा कि गर्भरे माँ धारण करसन शिशु तो माँ हेले ताल गछ आउ जेते बेले गर्भवती माता निज छुआ के पेट भितरे धरिछन से छुआ हला गुटे आंब फल आगो ज्ञानी जन संगे प्रेम कहले रंगे ताल वृक्ष को चिन्हिब पांच मन को गो एकत्र करिणम इ वायु संगत मिशिव साधु जन ज्ञान भूगोल पढ़िब तो जेते बेले से छुआटा जन्म हेसी काना हेसी जानिछ माँ हेले ताल गछ छुआ जेते बेले जन्म हेकरी मत्य मंडरे पड़बा दुती गो तो जेते बेले से छुआटा जन्म हेबा छुआटा जन्म हेकरी जवन अवस्था हेबा जवन अवस्था हेकरी से माने काना करबे बढ़ी जीबे हाय हाय
আগ একথা প্রমাণ বিদগ্ধ পুরাণ চতুর্থ অধ্যায়ে অছি এ পুরাণ ভেদ এ মর্মর ভেদ পরতাকু বাছি বাছি সাধু জনে যার মনে সন্দেহ ଅଛି দুতি গো সে আম্বকে কে খাসি জানিছ আগ ব্রহ্ম বেদ কলে অগ্নি পহরি জলে জীবন রই জঞ্জাল তাল গছ আম্ব লোহিত শ্যামল মা হেলে তাল গছ যে ছুয়াটা জন্ম করছন তাল গছরু লোহিত শ্যামল মানে গোটে ছুয়া গুড়া মধ্য জন্ম হেবা গোটে গোটে ছুয়া কলা মধ্য জন্ম হেবা তো সে ছুয়াটা যেতবেলে বিহাবর্তন হইকরি বড় হইকরি বৃদ্ধ হইযা চতুর্থ বয়সকে কহসন পাচি গলা ফল বলসন তো সেই ফলটা যদি মৃত্যু করলে কি খাবা তলে পড়ি গলে মানে বাসুকি মাতা খাবা ই জন্মি পড়াই মাতর সাধু জন বাসুকি পুঞ্জে সে ফল দুই নম্বর প্রশ্ন গলা এবার 3 নম্বর প্রশ্ন ঝিওকু হইছি 5 বরষ গর্ভবতী তার 12 বরষ আগ ব্রহ্মাঙ্কর সুতা তা নাম স্বয়ন্তা তাহাকু 5 বরষ আগ তার রূপ গুণ দেবাকু উপমা ই দেবী ঠানে হেবা বেশ সজনি গো ইন্দ্রি জনি নাই তার ब्रह्मांकर गोटे झील थिले ता ना हला शांता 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 दिसवा लगे एते सौंदर्य पार्वती मध्य लक्ष्य नुहे बहुत सौंदर्य तो सुंदर अच्छी जार अवसाद नहीं जेते देखुथिले नुआ दिसु थाई सुंदर लोग गोटे जले सबकर आंख पड़सी हेले कला लोग गोटे चली गले कहार भी आंख नहीं पड़े तो धन गो मोर झियो के दृष्टि पड़ी जीवा बोले आर वेदपति ब्रह्मा काना कले गोटे गृहटे निर्माण कले निमुना देउ पिंपुड़ी माने चाटी गोटे ढुकबा लागबी से घर जगह नहीं निजर मंदिर थिले गुपतरे पवन ताहा जानिले जेन जगह ने पवन नहीं से जगह ने जीवन मध्य नहीं पवन देवता तो सबु जगह न अथन सखा आग ब्रह्म टली जाई ब्रह्म लुप्त होई से कन्या ताहा जानिले 12 वर्ष कर्णरु कर्ण जन्मिले मंत्र बल सत्य जुगरु त्रेतय आसीगला त्रेतरारु जेतेबेले द्वापर जुग आसला से कुंती रूप जन्म हेले कुंती रूप जन्म होकर जेतेबेले कर्ण आड़ू ब्रह्मटा डाला डाला हेतिला तो सूर्यपुत्र कर्ण कान आड़ू जन्म हेले 3 नंबर प्रश्न गला एबे बिना जले चलई ना माने बिना पानी रे डोंगा चलबा आग नर नारायण निजे कर केन वायु जे शून्य गतरे न लाग इकात हुए आत जात सखा हमर शरीरटा गुटे डोंगा है इने कादबा हय हय इने कादबाड़ी हला केनटा बाबू जेनटा कि 49 पवन जाउछे 49 पवन होइछे नर नारायण निजे कर ज्ञान वायु जे शून्य गति रे न लाग इकात हुए आत जात दुती गो परिमा भव संसारे जन हेले बोझ होइब 16 जन हेले सेनाब चलिब बोल से 8 जन बोले केन केनटा जानिछ शरीरटा गोटे तो डोंगा कादबाड़ी हेले पवन
आठ जिनिस आठटा आठ जन गणुथ आमर आखि दुईटा कान दुईटा आमर नाक दुईटा छोटा फोड़ हला एवं पाटी गोटे सातटा हला आमर मल द्वार गोटे केतेटा हला आठटा हला एही आठटा रंध्र रे जदी हवा पवन जीवा लगी जदी जेते बेले बंद ही जीवा जीवनटा चली जीवा 16 जन हेले से नाव चलबा बेले काना जानि जो आमर सिरा परिसिरा सेति लगी कहा जाय छोरो नाड़ी नाड़ी मन जेते बेले बंद ही जासी जीवनटा चली जासी दुती गो इटा हला तुमर प्रश्न उत्तर एबे दुती गो ओ मा झूला नै करन मते आगो कह पूजा चंदर मोहि चहट चपके दुती गो ओ मा झूला नै करन मते दुती गो किया फूल खे जाऊं बनता रपुनी जान बाकी चेहरा श्री देवी बाकी चेहरा धरी छे मनु नहीं हुए पासरा आगो किया फूल खे जाऊं बनता रपुनी जान बाकी चेहरा श्री देवी बाकी चेहरा धरी छे मनु नहीं हुए पासरा काली देखी दिली जमुना रखुले काली देखी दिली जमुना रखुले आगो आखी मारी देला मते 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 दुती गो सुरेश लसाले की अच्छे गीत दुती गो कोई बुझा से मोरा धमाई के राधार घर के हां जे मोर का काम को ये पा मते सांग दे सांग देबे हां जे केते टमारे कथा भीतर जे कथा को आके पैसा बले जीप के हाथे लो में दो ए मा पैसा बोला कि सीते जाड़े घरर परिवार के छाणी दिगरी हादे आसी छ कहा के ने कहबू तोर मोर कथा है 3500 पटी ये प्रभु ए 3500 रे पोसा बारे रेडी हां आधा घंटा नहीं लागे जमते के देबो को तते काना देमी तोए 250 देमी केते सो 250 ई घर रो ई मुड़ा गात को बाहर ला तक के हेंती 300 400 टका में यूं फुकी के रास्ते दे ता घिची घिची फुकी दो पैसा घिची पड़ी देख जीवो बोले तोआ कुड़ेटा पढ़ामी केते टका तोआ कुड़ेटा पढ़ामी कुड़े बेले तार माने 270 एक काम रास्ता पतर मोर बाड़े एक काम करबो पुता तोरनी वाला भी मन निकला गुला गुला पूरा 3000 मते देबो और 500 तीन उची लटता ने को मागो इसीलिए जाने तो तोर लागी खतु छै एटा हैं ई मेहनत करे मुर्गी और फकीर खाई अंडा मेहनत मुई करमी और अंडा पी खाए बोले तोर क्या काम तोर क्या काम है तोर क्या काम तोर क्या काम है तोर क्या काम दोती उछि जी तोर गाड़ी हां मुई निजे ड्राइवर निजे पेट्रोल पकाबी तू से पोत पाल के जनता मोटा कोना के दानी लस लगा हंती ना का बसी देती आरो बचालबो होय जे क्या देखि ना को काना रखी छु ओटे उ स्कूटी रखी छै काम बोलबा के और गोटे बुलेट रखी छै लंबा ट्रक बोले धरते गो उ स्कूटीदार इ चंदन माखिले गोरा होई जीव की इ तुलसी नाइले बाछ चहटिब की कते सजाबुओ कहीं की मोरे पड़े राधा माई
दिन ना 4-5 वर्ष रही गला जी चल गो चल बता चल जी मां इमाई तहु दूतिका छत पर चलिले अरे चंद्रसेनापुरे प्रवेश हेले आता सासु ननद नाहाती संगे इमाता सासु ननद नाहाती संगे आको राधा को भेटिले कांत जुगे मां ओहो देखी राधिका चंचल हरिदूती कर नहीं निज पुरा सजनी मर्म कर सबरे किणी मते विजय कर ऊंची नहीं हो इनती नहीं करबरे मकर होय मुई चमकू छा बड़ा दिन पर तुमर मोर भेट साक्षात ल मकर बोले आसलो लगी मां मुई तुमको नहीं देखी थी जरा मकर मोर मो से ती लागू थिला न तुमर घर आड़े केन तालो ए ममोर काना उना दौरा कसना पड़ी के जुना गुचार दर में दुईटा ट्रैक्टर सत्य घरे बसी छला हाय हम कर हाय हम कर ए बड़ा दिन देखा तुम्हार ई बड़ा दिन नहीं जाइल मते केता भूली गल काम कर की समाचार ई बड़ा दिन नहीं जाइल एभे केता भूली गल काम कर की समाचार हाय हम कर ई बड़ा दिन देखा तुम्हार ई बड़ा दिनु नहीं जाइल मते केता भूली गल काम कर की समाचार ई तो काम कर की समाचार ई तुमर मोर संगर जुड़ी एबे के बजा चबुली जिए जसी बोली सहज तो चली ई तुमर मोर संगर जुड़ी एबे के बजा चबुली जिए जसी बोली सहज तो चली ओए हो करा हाय हम कर ई बड़ा दिन देखा तुम्हार बड़ा दिन नहीं जाइल तेरे केता भूली गल काम कर की समाचार बड़ा दिन नहीं जाइल तेरे केता भूली गल काम कर की समाचार
মোর ঘরে সিনা সব ঠিক ঠাক রে মকর যে মা তোমার ঘরে কেনতা কেনতা রে মকর মোর গুলগুলার কথা নেই তোমার শাশ শ্বশুর কেনতা বনে অছন ছুয়া মোর সাজ খনে রে মকর আইটি করব এমানে তোর ঘর वाला নেই हां তোর দিওরে ন করি গো এলা দে হ্যাঁ বলবে नहीं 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 এলা एक से कलाकार अछन जुआन पिला मन बजे ठीक अछन गो बूढ़ा मन मत के सीधे का करबे गो हेले ने हेले पी पी करी गलु न पहती केमसी छापारु नहीं न बाकी ई तुमको केते हेले बने सियोड़ झटिया निशा लागी सी रे केन भाटी टलो पुछारी पुछारी एंता होइछ एम कर ईश्वरा बनर झरियाती কথা কবরে মকর ईश्वरा बनर झरियाती कहतु एले भाई खइला ई बाजू छे मांदलरे मकर मकर मर बौला ए तुमे एतकी राती केनता ढंगे आइलो ईश्वरा बनर छरियाती छरियाती बाजू छे मांदलरे তোমার কথা বাবু দিলি মুয়ে আয় বাবা তোমার বাতে চাহি দিলি মুয়ে সকালুন মে খুরি কিনা মাঞ্জি গলি মত মোর খুরি কিনা মন ঠন ঠান ঠন ঠান করি পড়ু থাই মোর হাতর নজি মে কি আসবা না গা বলু সে এ মাই হাতে গা তোমার কথা বাবু তোমার কথা ছাড়ো ই তুমি এত রাতে কাহিলা আসলো জিও কাহা তো কাজ এন্তি কথা কাজে কুইছ রে মকর
क्या काजे क्या काम ती এই ছবল ইতরা তোরা হি আসু যে পেট দিনা লে যে কাহে কাম লাগি আসলো বলি তুমি যদি কিছু কথা নাই কহব বলে রে মকর আমি গোটে গুপত ভাত দে তুমি কথাতে কহমা বলছু কাহে কথা কহ তোমার জিন্দগি বনি ଯିବା म कह मते हेंता कथा न तमे हेंता एते बेल तक तुमे नहीं कह हमारे भाई कह एलआईसी फेलआईसी खुली छ कहीं জিয়া তোমার লাগি গোটে মার্কা আছে एलआईसी वाले यहाँ ते नुआ नुआ फोन माने आसी मते बार बार फोन करू छ तुमे हेटा कहे ग्रुप जॉइन कर छ के खा खा कहू छ ইমাই দুতিকা বইলা শুনলো সহি আগো ই গুপতর কথা এ কহুছি মুহি एमा कले कले कह म कर मोर कांतले घाई कह আগো ই মতে পেছি তন্তি নন্দ নন্দন नहीं पिला भी हेनो काम करू छ সে আর মুই তো এটা हे बा ई सेक्रेटरी प्रेसिडेंट छन আগর দিল কর তো করামতি গো আর তোমারে তাকর অচি তার মন গো সে পরে সত্য পুরুষ আগো ই কৃষ্ণচন্দ্র সাঙ্গে গো বিহরি বরঙ্গে এটা কানা है এন্তি কেন্দ্রি দেব না পরে हे पिला छन আগো এ কৃষ্ণচন্দ্র সাঙ্গে গো বিহরি বরঙ্গে সজনিল দিলা তোহর के काम ऑल के दउ कि तुमे काहे बेलो आला बेले मी भल कथा उठे आनी छे बोला के मी एलआईसी फेलआईसी खुलु थिबे रे बोलु छे केन पिला परे मते देखि कर पसंद कर छन जे ई ओला जुके कहबा लागि आछे इटा एलआईसी नहीं से इटा तो 3 मास जेन महजी के लाज नहीं शरम नहीं इज्जत नहीं मोहत नहीं कपड़ा नहीं लता नहीं हंता के अगला हेले यार क्या बोलतो कपड़ा नहीं लता नहीं सीता नहीं ये जे बाखनी जानेन हमर रोहित कुमार आज्ञा तुमके पीठ में पड़े किताबे बोले यार शौक के चाप भी नहीं दा करने रोहित कुमार बाबू 200 टଙ୍କା प्रदान कले मां महालक्ष्मी तांको कोटिए संपत्ति प्रदान करंतु बोल आनंद करार हरि बोलो आगो राधिका बइले पाई की हेलु ए माए पाप चरित्र काहू सिकिलु देखो इटा केंता करे इरे तुम को मां फरर पिला फरर टुकेल के तो भगवान छाती तले लिखी हिंदी रे पद लिख ले गो हैं दिल लगी गधी तो परी क्या चीज है बोलू छे हक पैसा देना तो पचा पीना और प्यार नहीं करना तो घुट घुट के क्यों मरना कोतार होना আছে रे मखरो रोता लटाने जीवन हाँ। नहीं नहीं ई दिल जहार संगे लागले तहार संगे प्यार हे जीवन हां आगो श्री कृष्ण कंती मर ने भणन जा पकने पीटा का डरू छी आगो श्री कृष्ण कंती मर जा আর তাঙ্কর নামে কহি নেই পাউল লজ্জা তু অটে বড় সিয়ানি জনতা মার মারিছিল মোর যা পড়ে সিধি দিলা ভিতরে খুঁজি দিও তো ভিতরে আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে ভণজা আর তাঙ্কর নামে কহি নেই পাউল লজ্জা তু অটে বড় সিয়ানি এ মা ন জানি কোন হেইব কহিতেবে পুনি के गो तोर तो मने ने करबो विचार एंता कथा कहिथिबो बोलथिते घरु मु समय ने दिथि भाई खाइ तुम এটা আমি खराब কথা কইনি কে গো शर्मी ओला जुकेन लाज नहीं थिलाटा पो खाई हाथ गोड़ खाई ए তুই হাত গোড় খাই তুই পো খাই তুই বাবু খাই তুই ননি খাই তুই আলু খাই তুই ভেজা খাই তুই টমাটো খাই তুই ইলা খাই তুই পনকি খাই এ দর্পণ খাই এ দর্পণ খাই এ দর্পণ এটা খাইবার জিনিস খাইতে দর্পণ ইলা পন্থি খাইলে মোর টটি কটি নাই যায় बोले गोटे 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 कुकुर देखिছো केन डाक के गिजर दसिला जत्ता कुकुर भी आसो दुती जानी थारे
আর পর পিরতি বিষম আগ পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী সে তো হইলা রহি পাষাণ সে তো হইলা রহি পাষাণ দুটি থারে বিরতি বিষম করে বুড়িকে দিয়া বিষ সানি করে নেই চায় বলুথিব তুমি ইটা পিলা কর জীবার তো কেনতা দেবতা খেলবা যে হেনতি বিষ মিশা হইছে তি তিন ঢোক মারনে না যে ফিগমি কি হ্যাঁ এটা তো পুরা খেলবা না দেখব ভাই খাই ত্রেতয়া যুগরে অহল্যা বলি জনে নারী থিলে তিনি ব্রহ্মাণ্ডরে গোটিয়ে সুন্দর রে সুন্দরী মই বি মোর ব্লক পঞ্চায়েত গুটে সুন্দরী থিলি তার সুখে সুন্দরী স্বর্গর রাজা মানে দেবতা মানে দেখি করি অহল্যা রূপ যৌবন কেনতা থরহর হই যায় এটা নাই তো মোর বি রূপ যৌবন কে দেখি করি আচ্ছা আচ্ছা নেতা মানে দলদলি যুথিলে দিনে স্বর্গর রাজা ইন্দ্র দেবতা সূর্য আসি করে অহল্যা সঙ্গে প্রেম সম্পর্ক রখিଥିଲେ অজাଣତରେ প্রেম କରି ଦେଇଥିଲେ ଅହଲ୍ୟା ବୋଲି କରି ତାଙ୍କର ସ୍ୱାମୀଙ୍କର ଅଭିଶାପ୍ୟ କାରଣରୁ ପାଷାଣ ହୋଇଯାଇଥିଲେ ହେ ପରପିରତି କରିଥିଲେ ବୋଲି କରି ଏ ମା ବୃନ୍ଦାବତୀ ନାମେ ସେ ମହା ସତୀ ଜଳନ୍ଧର ଅଟେ ତା ନିଜ ପତିରେ ମୋର ଜାଣିଥା ଦୁତି ତାର ତ କେବେ ନେଇ ହେଲା ମରଣ ଓଲା ଯୋଗେନ ଭାଇ ଖାଇ ତାର ତ କେବେ ନେଇ ହେଲା ମରଣ ଦୁତି ଜାଣିଥାଏ ହେ ପର ପିରତି ବିଷମ বৃন্দাবতী বেলে কিয়ে জানিছ আজ সমস্তে মা মানে বৃন্দাবতী পূজা করেছেন তাঙ্কর স্বামী গোটে রাক্ষস ଥିଲା জলন্ধর রাক্ষস কাহার হস্তরে তার মৃত্যু নেই হইতে সবু 33 কোটি দেবতাঙ্কু তার পাদ তলে খটাউଥିଲା আগ পার্বতী পতি প্রভু পঞ্চানন সত্য সঙ্গে দিনে কলে তারণ রে না কলে তারণ দিনে দেবঙ্কর দেব মহাদেব পার্বতীঙ্কর স্বামী মহাদেব জলন্ধর অন্য অত্যাচারকে সহি নে পালে যুদ্ধ করবা পই প্রস্তুত হেলে তো জলন্ধর গোটে এতে বলিয়ার থিলা যে মহাদেবঙ্কর হস্তরে তার মৃত্যু নে হইথাই মহাদেব কু মারি নে পারুথাই জলন্ধর কি জলন্ধর কে মারি নে পারুথাই মহাদেব কাহার বি মৃত্যু নে হইথাই দুই কে জিনি মরুথি নে মরুতি कहले मोके जदी आगर न 2 दिन जदी आगे कहती तबे 2 के 2 पूरा पुराण उड़े दीती तुम महादेव को मारबो मारी देबे मार बेले काना है ओई सब के मार देबे त्रिशूलधारी पिना की त्रिशूल को जुरबे तो खादी काहे जे तू लोकर मृत्यु नहीं होती जानी छ आगो सतीत बळ रे दुहे बलियार हां सतीत बळ रे दुहे बलियार कार केबे नहीं हैला मरण कार केबे नहीं हैला मरण दुती जानी थारे पर पीरति विषम
ବୃନ୍ଦାବତୀ ସତୀ ସ୍ତ୍ରୀ ଥିଲେ ବୋଲି କରି ମହାଦେବଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ନେଇ ହୋଇଥି ମା ମା ବୃନ୍ଦାବତୀ ସତୀ ଥିଲେ ବୋଲି କରି ଜଳନ୍ଧର ମୃତ୍ୟୁ ନେଇ ହୋଇଥି ମା ପାର୍ବତୀ ସତୀ ଥିଲେ ବୋଲି କରି ମହାଦେବଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ନେଇ ହୋଇଥି ତୁମେ ହେ ପିଲାର କଥା କହୁଛ ହେ ପିଲା କେତେ ଦୁଷ୍ଟ ପିଲା ତମେ ନାଇଁ ଜାଣି ଏ ପିଲା କି ଯିଏ ଯଦି ଦୂଷି ଦେବା ଚମড়ার চক্ষু ভুসিকি মরিবা কেনতা বলো ভগবান পিলাকে সিং গুটে নেদি আর লেন গুটে নেদি নেলে পিলা গোবর হগুছে মানে পিলা পরে গোবর হগবা এ কথা শুনা হে খবর শুনলা কে গলা বর্ষ আমর ধান টি কমি গলা পিলা খরসি হগুছে বলাকে 8 দিন আমর খেতে বাঁধি দেনি হগেই দেনি যে ধান বলবুকে তার মা 21 তারিখ তি সমলা ধান ডুলি के धान काटी जे नहीं बाहर बाना 18 তারিখ বাহারলা মানে চক্র বিভিন্ন ফসি গলা মার তা তো কুদি ডালে চাও पूरा लह मारे के बुरला শর্মে আগ এনে কপটি আমার কপট কলে জলন্ধর বেচ নিজ ধইলে বৃন্দাবতী হরিলে মুই আও জলন্ধরকে মারি নেই পারে বলি করে ভগবান বিষ্ণু কাଣା কলে ই সতী স্ত্রী থিবার পর্যন্ত বৃন্দাবতী জলন্ধর কাহার হস্তরে তার মৃত্যু নেই বলে নারায়ণ বিষ্ণু দুইটা অবতার ধারণ কলে গোটে অবতারে যুদ্ধ করুতাহেন আর গোটে অবতার জলন্ধর বেশ ধারণ করি তুলসী সঙ্গে রমণ কলে যেন দিন তুলসী দেবী অন্য পুরুষ সঙ্গে রমণ কলে আগ সতী ভ্রষ্ট হেলা তার পতি প্রাণ গলা সতী ভ্রষ্ট হেলা তার পতি প্রাণ গলা ইটা পর পীরতির গুণ ইটা পর পীরতির গুণ যেতি জানি থারে পর পীরতি ভীষণ अरे बहु कान के तो धरलू और धरी के खच खचे दउछु जे छाणी देवी हे पर पीरती वृंदावती करिथिले बोली के तांकर स्वामींकर मृत्यु हे जिथिला आजिकाली कलिजुगरे मां माने जल्दी करी काहे विधवा हसन जानिछ केनता निजर स्वामी थाई करी जदी से स्त्री अन्य पुरुष संग रमण करबा सेंता नारी माने कर स्वामींकर अल्प आयुष हेसी मुई चाहता नून खेस जे के बोलुथिनी निजर स्वामी को अतिरु इति पर्यंत जदी गुटे स्त्री लोक ही कर मिछ कथा कहबा मिछ ऊपर मिछ कहबा सेंता लोक स्वामींकर अल्प आयुष हेसी आ सेंता स्त्री माने विधवा हेबार कारण हेसन तुमर केतना मनुष्य मते मनुष्य खंजी देइछ तीनटा किनटा मते देखाओ तो खाली सब गुड नाइट कहलो वाले किनटा देखाओ इटा बोलाले नो नहीं नहीं यार अच्छा अरे इबार खसरी लगे चल देखा तो एक इटा पगड़ी बांधू बेड़ा लाजू छे ती पगड़ी बांधो हेला ओटे पगड़ी बांधो क्या 3 नंबर एक पगड़ी जे ई एक पगड़ी बांधो केते दो परिछ 4 दो और दो पगड़ी बांधो 2 दो और तीन पगड़ी बांधो अटा दांत निष्पत्ति देना टामडू छे ना सबसे कमिया केने कोन्या बोले 20 कोन्या से जे छे जे तुम आमर गान लोग हजार हजार टंका खर्चा करी करी बेंजारन दंड नृत्य के डाकले नहीं देख बगैर बरनाट गुटे हो जाए लागे विधवा ओए जे शिक्षा कथा ज्ञान कथा शास्त्र कथा पुराण शास्त्र कथा सुन बोल के डाकले सेकंड बार बना गिर फाल ने लागता कोन कि तुम ठारो ई दिन कथा माने कहलो तुम ठारो हमर मां भौणी काना शिक्षा पाबे कह क्या शिक्षा नहीं तुम ठारो काहे शिक्षा पाबे वाला जिज्ञान ये मोर लगनो शिक्षा नहीं पे छी ठीक हो जानता है मामा उसी को मोर कथा केनो पर पीरती रे नहीं देबो मन गमे नहीं देबो मन पर पीरतीर कबाटा केवल अनेक सुख लागे ओ यबला ए मामू ये शिक्षा दिया से जदी नहीं के मामा उसी को पर जो हरा छोटे कर सुख लागे नहीं है बका तोरा गमा नहीं है बका तोरा इटा भाबिले खिचे भी पिनो इटा भाबिले खिचे भी पिनो इति जानी थारे
धृतराष्ट्र जेंता भीम के एंता आलिंगन कर चेके दिथिले कि नी হঠাৎ গুলি গুলা খেলে কেমন দাও এটা মিনা না না মই দৌড়তে তো মান কইছে যে অমূল মান গেলি যাও বলি বড়মা নানি কয়ালো পলালো যে हमर बड़मा सम्मान रक्षा कर समस्त को किछि किछि टंका प्रदान कले तांको सर्व अरिष्ट मंगल हो बोल आनंद कवार जदि से पिला परम ब्रह्म कृष्ण चंद्रन पिला के कहबो मोर घर के निजे आसे ए घर के डको छजे धरी लत बदाई दबा काना के लत बताबा काना আছে लत बताबा जनता बदमाश আছে জানছতে जो पिला के कहबो नथिब सूरज नथिब महिदर सुखी जाइथिब सप्त सागर डिस्ने करबानी चार मोर चारिटा दिगरे 16टा ताला दिया जाइथिबा दुई दुईटा जगुआल ई के लगे तम घर আছে गो এটা নেই যে के मारे सलाब नहीं पका बाजार खाली खंबा मने गाड़ाई छे तमे हेनु गणी न बेले 16टा खंबा कहबा टमाटा আছে हां भल साला पर दिछो प्रेम का करन तमर साला ने जेने रहउचे बेले देखो खरा मासे भी रही पारबो शीत मासे भी रही पारबो असार मासे भी रही पारबो सेंता हिसाब रे रखा है मनबा पड़ला बुआ सेंता हिसाब रे गढ़ाई छे हम घर ई 16टा ताला दिया जाई छे 16टा खंबा रे आ मझीर भोकरा उडी जिन नै अछि सलाब पड़ी छी जी हेने हमें गरम लागबा बोले कर हेने रहे से हमर ऋतिक बालक सम्मान रक्षा करी एक मास रो देखिमी बोली कर आज देखी पहला मोर पिला धन मान ए बापा छने कुर्सी रे ता अंगरु अष्ट रवि 64 व्याधि सब खंडन करंतु बोला आनंद को आहार हरि हरि बोलम आगंतु राज बहु लक्ष्मी सकल आहार सिद्धि आर बास्तरणम दुष्ट विनाश हेतु हरि दद्य गोविंदम कुर्सी रे मां मोर गोसिया पिलाई के एटा फोटो दे फोटो आवा होगन न करबा छाणी दिखला फोटो पीवा ए पड़ला ना पीवा के जा से पिलांग को कहबा दांत कोई जैसी सदैव नहीं बबुला माला न दिवा तुम न कोई कनिया है पान कता ने बुआ तो ना ता दुते बोइले जाउछि महिमा मो बोलो से अनि मानिलो नाही आगो सुनी राधि कान देले उत्तर आर कोला बाटे तते मारुहा पर गो घिचिबा बुढ़ा हुनार इमाई तुति पर बेसग कृष्ण पासर जे दक्षिण यशोदा सुतम आग पचारंती सही गक्की बोइले राई सजनी गो तुम्हें बुझाई कहबो न हई की दुती सजनी मोर माई काहे बोली कहले गो सुना इटा मुई मारो बोली ई मारो खाली के पिला गो ए बाबू गो ई मोर जीवन ई बाधी जाउछे पिला रे ए मागो ए तोर माने ये लेटरिन जाई छी एबो हमके बासी बुसा से के दबारे ए लोक ओ बाको हो इडा कथा बोली ई कथा कोला के पिला रे के बागो तुती ओ का करू छगो उन्ना टिक टिक देखो देख का करू छलो इटा कांदू थिनी कांदू थिलो को हमर बार देखि देख कांदू थिलो बेले तोर आखिर पेन के गला इटार दसर बेड़ा है ई सीतमा से पेन नहीं बाहर बना आखिर पेन बाहर बा पड़ी बड़ा लोग सीते कोठले जे छे रे ठीक है हां तो करी देखनी ने बात जे मोर माई काहे बचन कहले गो आज दुती बचन को तो पुता क्या बचन
मोर माई का वचन कहले जा बस बेटा बस ते तब भगवान नहीं चाहा पटे दियो तो बाबा मोर माई का वचन कहले गो दुती सरदा माने आर যদি খেলি দিলে ঠটা হরে বাবু বাজনা বন্ধ কর বচন দউছে মই पचरो छापुता क्या बोलते हो? नाम गाना दाता से केन बीजा कोले माकर যা যা কন্দন উড়ি বাহারিছে তোকে খাওয়াবে বাবা কুকুরা নেড়ি ঠিক আছে জানলু যেতেবেলে মুই তোর মায়ের ঘর যেতিলি তোর মাই মতে কেতে কথা কহিলি নিষ্পত্তি নেবেলা বুঝলো का बोले गो এটা নাকে কুচকা বোতলে রাখ জানলু যেতেবেলে তোর মাই বনি যে তোর মাই বলা আমাকে যে যা সে পিলাকে কহি দেব যে আমার ঘরকে আসবা বলি যে চারিদিকে 16টা তালা দিচ্ছে 8টা জগাল অছ 16টা লাগে গোটে চাবি না যদি খুলবো বললে তোর মাই মজির পকাতি বসিছে যদি কথা অসৎ হলে যা যা ই কথা যদি অসৎ হবা বলে যা যা মোর মুড়ে হিসাব কর দেবো দুটি মুখ শুনি পিতবাস বলন্তি নিজে জীবি রাধা পাস তুতিকা চলিল নিজ সদন মোর কানু নিজ সদন কুজ দ্বারা বিজে ভগবান ধীরে ধীরে হরি চলে গলে কবাটরে কর মারি দেলে মাই গো বাবু সখা মোর মাই ঘরে কুঞ্জ ধরে তালা দিয়েছে বাবু তালা নে খুলবার পর্যন্ত মোর মাই নেই ने उठन বলে পহলা তালা খুলমা ताला खुलमा কিপরি ভাবরে एपरि भाबरे দুতিকা মুখরু শুনিণ সে যে ব্রজ মোহন কুঞ্জ দ্বারে যাই মিলিলে কুঞ্চি মালা ঘেনিণ পূর্ব দিগকু দেখন্তি ছন্তি অনন্ত দেব সুদর্শন চক্র কুঞ্চিরে বিদাইলে মাধব রাধা পূর্ব দিগরে মোর মাইনে না সখা नाइ नो পশ্চিম দিকে দেখবা পশ্চিম দিগকু দেখন্তি আদি শক্তি অছই আদি ধর্ম চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে মাধব রাধা কাবু নাই
आहा दक्षिण दिग को देखती छंती भैरवी काली छंती भैरवी काली भैरशाला चक्र कुची रे फिटाइले माई विश्वास थिले देख गो 46 पटल गीत अधूत लेखिले थुनाई न आई गो धीरावणी चंद्रवदनी राधे चंद्र किरणी फिका बिंबा धरी सखा मोर माई केते दिन नहीं सुईवा जे सुई पड़ी छन सखा अगस्त 23 तारीख नो हिसाब करो अगस्त 23 तारीख नो चाली सत कथा बोला आहा राधा राधा बोली डाकती धीरे के देनी जाऊ ठसरे कहने को बाट दियो पिटाई आसी छे तोर गेला बोला कन्हे चारु हासे चंद्रमा मुही केते निद्रा जाऊ अलस होई फूल बहुकर नुहे रीति अधिक शयने आउ सख्यति गंगन करलस हसी हसी धन कंडा मचुमन दियो धन गो मुई आसी नंदन ग सजाई हई कि राधमय गो गजदंत पलंकर निद्रा खंडन कर गो किशोरी हरे किए डाकुछ बाबू गो मो नाम धरी आगो मो नाम कुंज बिहारी गमाई मो नाम कुंज बिहारी माई गो मो नाम कुंज बिहारी कुंज बिहारी की बाबू को शिशु को सारी पिला गो शिशु को सारी मो नाम घन श्याम गमाई मो नाम घन मो नाम श्याम घन नजे आकाश चिन्ह बाबू गो ज खोजी बाबू गो स्वर्ग भुवन ओ
মতে রাধা বলি ডাকিলা রে কে মতে রাধা বলি ডাকিলা রে চোরকি তস্কর মতে চোরকি তস্কর মতে ফেরি কহরে কে মতে রাধা বলি ডাকিলা রে কে মতে রাধা বলি ডাকিলা রে উঠলো ননদ মোরা কেতে নিদ্রা যাও উঠলো ননদ মোরা কেতে নিদ্রা যাও সঙ্গে পতি সঙ্গে পতি নাহি রে মতে রাধা বলি ডাকিলা রে কে মতে রাধা বলি ডাকিলা রে রাধা মাই শ্যাম আমার শ্যাম বাবা কଳାର ସମ୍ମାନ ରଖି 50 କୋଟି ଭାରତ ମୋତେ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ ତାଙ୍କ ସର୍ବୋପରି ବାଙ୍କର ଅଙ୍ଗରୁ 64 ବ୍ୟାଧି ରୋଗ ପାପ ଖଣ୍ଡନ ହେଇ ଏହିପରି ଲକ୍ଷ୍ମୀ ଆଣ ଧନ ଧନରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତୁ ବଳନ୍ଦ କବାର ହରି ହରି ବୋଲ ଅପା ଏ ଅପା ଯୋଉଛ ନା ଯୋଉଛ ନା କେ କିଏ ଗୋଟେ ଆସିକରି ମତେ ମାଇକ ବୋଲି ଡାକୁଛି ଚାଷ କବ କିଏ ଆସି ଚାଲ ମତେ ସଙ୍ଗ ଦେବ ବୁଢା ବୁଢୀ ଲୋକ ଜାଣନ୍ତି ଆଗ ସତ ଭବିଷ୍ୟତ କଥା ବୁଢା ବୁଢୀ ଲୋକ ସବୁ କାମ ପଚରି କରି କରବାର କଥା আমার ওড়িয়া ভাষা নে গোটে পথ লেখা হয়েছে জানস खेत के थिले मुड़ाटे और घर के थिले ବୁଢ଼ାଟି बुढ़ा बुढ़ी गोटे थिले केते काम झाड़ा गोटे पिसा गोटे ହଇଗो ପିଲା ହଁ ହଁ हो भ्रमर को फूल আজি মাগে পরিচয় কি পাই আসিছ মতে লাগুছি সন্দেহ ভ্রমর ফুল আজি মাগে পরিচয় ভ্রমর ফুল আজি মাগে পরিচয়
ଚନ୍ଦ୍ରସେନ ଛନ୍ତି ସତେ ଗଗଷ୍ଟର ଏକା ମୁହିଁ ରହୁଅଛି ଲାଗୁଅଛି ଡର ପତି ମୋର ଚନ୍ଦ୍ରସେନ ଛନ୍ତି ସତେ ଗଗଷ୍ଟର ଏକା ମୁହିଁ ରହୁଅଛି ଲାଗୁଅଛି নাম মোর দিকা এই গোপপুরে ঘর নাম মোর দিকা এই গোপপুরে ঘর অতি চন্দ্রসেন ছন্তি গগস্টর অতি চন্দ্রসেন ছন্তি গগস্টর ঘরওয়ালা ঘরে নেই না ପରିଚୟ मोर परिचय दरकार देखुछ को मैं देखी देखी भी अंध हो जबी जानना हिंदी ने पूछे लिखा है जानना पहचान बिन बुलाए मेहमान अरे गजमो आखे करे तोर ननी मोर अन्य लोक जे ही थिले ना काहे कि जदी जान पहचान नहीं हेबर पर्यंत घर के काहे के पसे नहीं दे तुम्हें आग परिचय कह माई गो भागवत ले लिखले पड़ेगा माई मानव सेवा ही माधव सेवा हाँ जे अतिथि तो भगवान संगे समान हाँ अतिथि दिन देवो बेले भव। जे ऐसी ताके कहसन सोर आ रात बेले जे ऐसी ताके कहसन चोर निजर स्वामी तिले भी के रात बेले आसी तिले कहा के हमें समय नहीं देवर कथा निजर घर वाला कभी के गो बोलबार पड़सी जे मोर परिचय कहले घर के नबो हाँ सते गो हाँ सुन परिचय गधामाई नाम श्री कृष्ण मोरटाई सुन परिचय गधामाई नाम श्री कृष्ण मोरटाई सुन परिचय गधामाई नाम श्री कृष्ण मोरटाई पिता वसुदेव माता देवकी गोपे घर मोरी हम तुमसे महाबत करके दिन रात सनम रोते हम तुमसे महाबत करके दिन रात सनम रोते हैं मते एते कष्ट हे भगवान तुम्हें काहे के मो प्रति मन लगाई मो तो देला ना दिला पाए
गला कान्हू হই কি রাধা মাই গো প্রেম শিলা তুমি এতকি রাতি কাহে করি মোর ঘর কে আসি কর মতে এতে কষ্ট দଉଛ? মামু ঘর কে ভঞ্জা আইলি কাଣା গলা গো মাই ତୁମର ଲାଗି ଗୋପାପୁରରେ ମତେ ସମସ୍ତେ କଲଙ୍କିନୀ ବିଟପି ଅସତୀ ନାମରେ କିଏ ଯାହା କହିଲେ ମୁଁ ସହି ଦଉଛି। নাই গো তুমକୁ କେହି ବି କିଛି ନାଇଁ କହନ୍ ମୋର ଭଞ୍ଜା ଦେବକୀର ସୁତ ନନ୍ଦର ନନ୍ଦନ ଇହାଦେ ତାଙ୍କର ମାର କୋଳରେ ଶୋଇଥିବେ ଏତେ ରାତି ତ ମୋର ଭଞ୍ଜା ନେଇ ଆସ ମୁଇ ତୁମର ଭଞ୍ଜା ଏନ ଗো ମାଇ ଯଦି ପ୍ରକୃତ ତୁମେ ଯଦି ସେଇ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ବୋଲେ କଥାଟେ ପଚରା କଥାଟେ ପଚରାବ ହଁ କାଣା ପଚରାବ ଗো ଧନ ଇ ଚନ୍ଦନ ମଖେଇ ହରି ହୋ হি চন্দন মখেই হরি হো ই মোর চন্দন কাঠ মোর গলান সরি কুঞ্জ বিহারী মোর বয়সী ধারী कहला जे बाप धन मोर गल पासिरी कहला जे बाप धन मोर गल पासिरी इ चंदन मकई मकई हरि हो কুঞ্জ বিহারী বয়সী ধারী ভাগবত কথা কহ বিস্তার কুঞ্জ বিহারী বয়সী ধারী ভাগবত কথা কহ হ্যাঁ হ্যাঁ ভাগবত আমার হিন্দু ধর্মরে সবুঠারে বড় পুরাণ হচ্ছে ভাগবত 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 হেলা দুই প্রকার গোটে কহসন ভাগবত আর গোটে কহসন শ্রীমৎ ভাগবত ই কবি মানে এড়ে বড় পুরাণকে মদ সঙ্গে ভাগবতকে কাইকি তুলনা কলে ভাগবত তুলনা হ্যাঁ যদি ভাগবত তো যদি মদ সঙ্গে তুলনা করিছন বলে সে মদকে কিয়ে কিয়ে পান করিଥିଲେ ଆଉ ପାନ କଲା ସମୟରେ ତାଙ୍କୁ ନଶା ହେଇଥିଲା କି ନା ନଶା ହେଲେ ତ ଆଜିକାଲି ଯଦି କଲିଯୁଗରେ ସମସ୍ତେ ମଦ ପିଇ ବସୁଛନ୍ ମଦ ପିଇଲେ କିଛି ଜ୍ଞାନ ସୋର ସତର ନାହିଁ ହଁ ତ ସେ ଶ୍ରୀମଦକେ କିଏ କିଏ ପିଇଥିଲେ ଆଉ କାହା କାହାକୁ ନଶା ହେଇଥିଲା ଶ୍ରୀମଦ ବୋଲିକରି କାହିଁକି ମଦ ସଙ୍ଗେ ତୁଳନା କଲେ ଏଡ଼େ ବଡ଼ ଭାଗବତ ପୁରାଣ ମାଇ ଗো ହଁ ଭାକ୍ଷରେ ଭକ୍ତି ଜନ୍ମିଥିଲା ଗରୁ ଗୁରୁଙ୍କର ଜ୍ଞାନ ଉଦୟ ହେଲା ବରୁ ବ୍ରହ୍ମ ତୋର ହେଲା ତତ୍ତ୍ୱ ସେଥିଲାଗି ହେଲା ଚାରିଟା ଶବ୍ଦରେ ଚାରିଟା ପଦରେ ଚାରିଟା ଶବ୍ଦ ଅଛି ସେଥିଲାଗି ଭାଗବତ ହେଲା ହଁ ଏଇଟା ତତ୍ତ୍ୱ ବୁଝିଲେ ଯେ ଯେ ଇ କଥା କହିଲେ ଘରକେ ନେବ ଏ ବତକ ହେଲା ଭାଗବତ ସଖା আগ ভাগর ভক্তি জন্মিলা গরু গুরুঙ্কর জ্ঞান উদয় হেলা বরু বৈরাগ্য হইছি জাত তরু তত্ত্ব গুণ হেলা সত গো শুণু আগ প্রাণমিত দেখ ভাগবত কুইজে রহিছি ৯৬ পৃষ্ঠা সত্যনন্দ সুত ৯৬ পৃষ্ঠা সত প্রাণমিত বিবিসর লেখে গীত
ইটা কেবল ভাগবতর কথা এবে শ্রীমদ ভাগবতর কথা শোনা। হ্যাঁ শ্রীমদ ভাগবত মদ সঙ্গে কাইজে তুলনা কলে কাতে লাগি কে পিতিলে কে জানিছ? কে পিথিলে বুঝ ভাগবত ভাষা ধন্ডিলে ধন্ডিব দুদর্শ মূঢ় মনরে আহা মূঢ় মনরে প্রিয় প্রিয় ভাগবত নিশা মূঢ় মনরে। ভাগবত গোটে মদ ঠারু বি আউ বড় নিশা। কেনতা ভাবরে সে নিশা কিଏ খাইতিলে? নিশা খাইলে কানে হেসি কাଣା হেসি ଏହି ଦେହର ଅଶେଷ ପାପ ଦହନ ହେସି। ଦହନ ହେସି ଦିନେ କିଏ ଖାଇକିରି ତାଙ୍କର ପାପ କଟେଇଥିଲେ ଜାଣିଛ? କିଏ ଖାଇଥିଲେ? ଛକେ ପିଇଥିଲେ କାଶୀ ଛକେ ପିଇଥିଲେ ନଦିଆ ଶଶୀ ମୂଢ଼ ମନରେ ଆହା ମୂଢ଼ ମନରେ ଛକେ ପିଇଲେ ନାରଦ ଋଷି ମୂଢ଼ ମନରେ। পুরুষঙ্কর শাসন চলবা ଶାସନ ଚଲବା ବୋଇଲେ চুপ হয়ে যাও তুমি। মুই থিবার পর্যন্ত ই কলি যুগরে হো কি কলি যুগ আসি নাই পারে বলি করে পরীক্ষিত রাজা কহে। ହଁ ହଁ তো পরীক্ষিত রাজা কথা শুনি করে কলি পুরুষ কহেনে প্রভু মুই তো আইলা বেল তো আইলি ন মতে কিছু জায়গা হলে বাছি করে দিও ବାଛି କରି ଦିଅ ବୋଇଲେ চারিটা জায়গা বাছি করে দেলে পরীক্ষিত রাজা কলি পুরুষ जिन जगार मद मांस खाऊे से जगार रहे जिन जगार अपहरण करुवे से जगार ती रहे जिन जगार जुआ खेलुवे से जगार ती रहे जिन जगार बेश्या कोठी से जगार एंता करी चारिटा जगह बाछि देछन परीक्षित राजा। तो तथापि मन दुख कला कली पुरुष प्रभु ई चारिटा जगार तुम सत्य त्रेतया द्वापर जुगरे अच्छे न भल जगह मत दियो भाई। तो राजा परीक्षित कली पुरुष कथा शुणी परीक्षित कह ठीक अच्छे जा जिन जगार सुना रहे सुवर्ण से जगार रहे भाई सुनारे जिते जगह दे देछन कली पुरुष को आग से ही समय रे राजा परीक्षित सुवर्ण मुकुट जान ओ कली जाई करी बासस्थान कना सुनो आहे साधु जन कली जाई करी बासस्थान कना सुनो आहे साधु जन। सुवर्ण जगह देछन कली को हां हां से कली पुरुष जे राजांकर मुंड ऊपर सुवर्ण मुकुटरे बसा बांधी गला जेते बेले राजांकर मुंड ऊपर कली लागिছে राजांकर मति भ्रष्ट हैला हां हां दिने गुटे महाज्ञानी ऋषि जी तपस्या करथिले परीक्षित जे तांको उठौछन ने उठला परे गुटे मळा सर्प निकट तांकर गला रे उलेई देले तो ऋषिंकर पुओ जने थिले काई ना की गो श्रृंगी ऋषि तो देखले जे मोर बापांकर गला रे परीक्षित राजा मळा सर्प आनी के उलेइछे जा मैं तो अभिशाप पे दौचे परीक्षित ई सर्प कारण 7 दिन पर तोर मृत्यु हो जावा ऋषि जे साप्य पितार जे बापांकर कथा के अकाट्य अजथा नहीं जाए और ऋषिंकर साप्य के अन्यथा नहीं होय तो ऋषिंकर साप्य जगरु परीक्षित राजांकर 7 दिन पर मृत्यु हेबा तिला तापरे महाज्ञानी ऋषि जानि पाले जे परीक्षित राजा तो धर्मवंत राजा तांकर मुंडरे कली लागिचे बोली करी से माने एंता काम कले जेंता करी तांको बंचाबी से माने धर्मवंत राजा बाले आ तांको गोटे उपाय दे हां हां आगो से ही समय रे राजा परीक्षित सुकमुनि पासे जाई हो सत दिन धरी भागवत शुणी हे तो 12 सत दिन
দিন ধରି ଭାଗବତ ଶୁଣି ଥିଲେ ହେ ସଭାର ତ ଯେତେବେଳେ 7 ଦିନ ପରେ ମୃତ୍ୟୁ ହେବାର ଥିଲା ପରୀକ୍ଷିତ ରାଜାଙ୍କର ଶାପ୍ୟ କାରଣରୁ ତ ସୁଖମୁନି ପାଶକି ଗଲେ ପରୀକ୍ଷିତ ଆଉ 7 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭାଗବତ ଶୁଣିଥିଲେ ଆଉ ସେ ଶାପ୍ୟରୁ ମୁକ୍ତି ହେଇଥିଲେ ପରୀକ୍ଷିତ ରାଜା ଯେନ୍ଟା କହିଥିଲେ ସେଟା ହେଇଥିଲା ଶ୍ରୀମତ ଭାଗବତ ଆଉ ଭାଗବତ କିନ୍ଟା ହେଇଥିଲା ଜାଣିଛ ଆଗ ସୁଖମୁନି କହୁଛନ୍ତି ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ ଆଗେ କହିବି କୃଷ୍ଣ ନୀଳାର ଚରିତ୍ର ଭାଗବତ କଥା ଯେ ମୁଁ କର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣିବ ଅଶେଷ ପାତକ ତାର ଦହନ ହୋଇବ ବନ୍ଧ୍ୟା ହୋଇଥିଲେ ନନି ପୁତ୍ର ଜନ୍ମ ହେବ ଭାଗବତ କଥା କର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣିଲେ ଭାଗବତ କଥା କର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣିଲେ ଦୁଃଖ ହୋଇବ ତୁମ ଖଣ୍ଡନ ମୋର କଥାକୁ ମନ ଦେଇ ଶୁଣ ଭାଗବତର ଅଟେ ଜ୍ଞାନ ମୋର କଥାକୁ ମନ ଦେଇ ଶୁଣ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ କାଳରେ ଜାଣ ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର ତ୍ୟାଗ କଲେ ବୀର ଅର୍ଜୁନ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ କାଳରେ ଜାଣ ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର ତ୍ୟାଗ କଲେ ବୀର ଅର୍ଜୁନ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ଯେତେବେଳେ ଚାଲୁଥାଏ ଯେତେବେଳେ ରଣଭୂମିକେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ ଅର୍ଜୁନ ରଥି ଏବଂ କୃଷ୍ଣ ସାରଥି ଅର୍ଜୁନ ଦେଖିଦେଲେ ଯେ ପିତାମହା ଭୀଷ୍ମ ଗୁରୁ ଦ୍ରୋଣାଚାର୍ଯ୍ୟ ନିଜର ଭାଇ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦୁଶାସନ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖିକରି ଚିନ୍ତା କଲେ ଅର୍ଜୁନ ସବୁ ମୋର ପରିବାର ମୋର ଜେଜେ ବାପା ମୋର ଭାଇ ମାନେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ମାରିକରି ଚିନ୍ତା କରି ଅନ୍ନ ଗ୍ରହଣ କରିବି ନାଇଁ ମୋର ଦ୍ୱାରା ନେଇ ମତେ କ୍ଷମା କରବ ପ୍ରଭୁ ମୁଁ ଯୁଦ୍ଧ ନେଇ କରିପାରେ ବୋଲିକରି ତାଙ୍କର ଗାଣ୍ଡୀବ ଧନୁକୁ ଛାଣିକରି ଘରକେ ଯାଉଥିଲେ ତ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସେଇ ସମୟରେ କାଣା କହିଲେ କରି କରାଉଥାଏ ମୁହିଁ ମୋ ବିନୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ ଇ ଜୀବ ଜଗତରେ ଯାହା ଘଟିଯିବା ଯାହା ଘଟୁଛି ସବୁ ଖାଲି ମୋର କାରଣ ୟଦା ୟଦା ହି ଧର୍ମସ୍ୟ ଗ୍ଲାନିର୍ଭବତି ଭାରତ ଅଭ୍ୟୁତ୍ଥାनं ସୃଜାମ୍ୟହଂ परित्राणाय साधूनां विनाशाय च धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे दुःखले सुख प्राप्त हो तो एते कथा कही करी भगवान श्री कृष्ण विश्व रूप देखी देले अर्जुन सकल घंटे नारायण अनादि परम कारण जीव जगत रे जेते जीव अछंती समस्तंकर हृदय रे मोर वासा मते खाली केवल नाम जप कर देले से जगह रे मुई आविर्भूत हेसी तो ई युद्ध रे जेते जन मरबे केवल हेटा खाली माया मिछ तुमे तुमर कर्म करी चलो अर्जुन निज को पड़िले प्रमाद गुरु ब्राह्मण शिरछेद गुरु जदि तुमको मारी आसबे तुम्हें तांको संग युद्ध करले भी तुमको किछि पाप नहीं लगे धर अस्त्र कर रण जिते बेले अर्जुन गीता ज्ञान शुणी कृष्ण ठारू सेटा हितला भागवत गीता आ सुखमुनि जेंटा परीक्षित कहिथिले सेटा हितला श्रीमद् भागवत आ गोटे कथा कहि करी क्रोध करथिले सखा द्रौपदी रे वस्त्रहरण भूली गलो अर्जुन
କେତେ କଥା ତତେ ଜ୍ଞାନ ଦେଇଥିଲେ ବହୁତ ଖୁସି ଆଗ ଏହିପରି ଜାଣ ଏ ପୁରାଣର ବିଧାନ ଭାଗବତ କଥା ଏତ କର ଏ ଶ୍ରବଣ। ଆହା, ଆ ଯାହା ଜାଣିଥିଲି ମୁଁ କହିଲି ବୁଝାଇ ଦୋଷ ଥିଲେ କ୍ଷମା କର ହେ ସଭାର ଭାଇ ଭାଗବତ କଥା ଏତ କର ହେ ଶ୍ରବଣ। ଭାଗବତ କଥା କର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣିଲେ ଭାଗବତ କଥା କର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣିଲେ ଦୁଃଖ ହୋଇବ ତୁମ ଘଟନ ସେବର କଥାକେ ମନ ଦେଇ ଦୁଃଖ ହୋଇବ ତୁମ ଘଟନ ସେବର କଥାକେ ମନ ଦେଇ ଶୁଣ। ମାଇ ଗো ଭାଗବତ କଥା କହିଦେଲି ତମେ ଆଗ ମାଇ ଏ ପ୍ରେମ ଭାବକୁ ନେଇ କରମ ନା ଏ ପ୍ରେମ ଭାବକୁ ନେଇ କରମ ନା ଗো ମାଇ ମାନି ଯାମନା ଏ ସେ କଥା କେନି କରମ ନା ଏ ପ୍ରେମ ଭାବକୁ ନେଇ କରମ ନା ମାନି ଯାମନା। আগ প্রেম বলি অঢ়ে অক্ষর সমস্তঙ্কর ব্যবহার প্রেম বলি অঢ়ে অক্ষর সংসারে সমস্তঙ্কর ব্যবহার গো মাই তুমি কোন পাই বুঝি পারু নাই প্রেম কেতে প্রকার কিছু তুমি জানিছ? হ্যাঁ গো মাই সেটাই ওড়িয়া রে কে বলছন? ওড়িয়ারে কহিলে প্রেম হিন্দি রে প্যার আর ইংলিশ রে ল আর আমার গণিত রে গণিত রে 1 4 3 তেলুগু রে তেলুগু রে প্রেম কাওয়ালি আর আমার আর ভূগোল নে ভূগোল নে তুমি কহব সকা হে ভূগোলের কথা আই মিস ইউ মাই গো আগ প্রেম বলি অঢ়ে অক্ষর সমস্তঙ্কর ব্যবহার এ জানি জানি কেহে সজন এ জানি জানি কেহে সজন মাই মানি যামনা প্রেম ভাব কোনি করমনা প্রেম ভাব কোনি করমনা গো মাই মানি যামনা বাজি সাগে মির্চা খুটনা আলু পেঁয়াজে মোটর রচনা টুকে সুন্দরে দেশি সমাজে বলবু না রে তারপরে টুকের পটা গীতা পরে শ্রাবণা মাই গো আর কানা জানিছ প্রেম প্রেম বেনি মত তাহা জানন্তি পণ্ডিত প্রেম বলি করি শব্দটা পণ্ডিত মানে বুঝি পারছ মূর্খ কি জানিব প্রেমর ভাব প্রেম বলে প্রেমরে প্রেম কহিলে প্রেম কে প্রেম তো মা বাপা আমি তুমি মা কি প্রেম করিছো ভাই মোর আই কি প্রেম করিছো
ପ୍ରେମ ମୋର ଭାବଟା ଅଜା କେ ପ୍ରେମ ସମସ୍ତଙ୍କର ଲାଗିଥିବାର କରୁଛି କଥା। କକା କାକି ନନା ମାମୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଯେ ପ୍ରେମ ତୁମେ କେନ୍ ପ୍ରେମ କରୁଛ ମତେ? ମୁଁ ତମକୁ କେନ୍ ପ୍ରେମ କରୁଛି ଜାଣିଛ ହଁ, କେନ୍ ପ୍ରେମ? ପ୍ରେମ କେତେବେଳେ କାହା ସାଥି ହୁଏ ପ୍ରେମିକ ତ ନିଜେ ଜାଣେ ନା ଜାଣେ ନା। ହୃଦୟକୁ କିଏ ଚୋରି କରିଦିଏ ହୃଦୟ ବି ନିଜେ ଜାଣେ ନା ଜାଣେ ନା। ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଲେ ଓଠ ତରିରେ କଥା କହିସି ନା ଆଖି ପତା ପତା ଗୋ। ଆଖିରେ ଜଣେ ଭାଙ୍ଗି ଦିଏ ଗୋ ମାଇ ନିରବତା ଏ ମା। ନିରବର ସ୍ୱପ୍ନ ଏତେ ସ୍ୱପ୍ନ ଦିଏ ସପନ ତ ନିଜେ ଜାଣେ ନା ପ୍ରେମ କେତେବେଳେ କାହା ସାଥି ହୁଏ ପ୍ରେମିକ ତ ନିଜେ ଜାଣେ ନା ଏମିତି କି କେହି ମଣିଷଟେ ନାହିଁ ଥରେ କରି ନାହିଁ ପ୍ରେମ ଯିଏ ଯିଏ ଥରେ ନା ଥରେ ଏ ପ୍ରେମ ଋତୁ ଆସି ଜୀବନରେ ରଙ୍ଗ ଭରି ଜୀବନରେ ରଙ୍ଗ କେତେ ରଙ୍ଗ ଭରେ ସେଇ ଜୀବନ ତ ନିଜେ ଜାଣେ ନା ପ୍ରେମ କେତେବେଳେ କାହା ସାଥି ହୁଏ ପ୍ରେମିକ ତ ନିଜେ ଜାଣେ ନା ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ଯେତେ ସୁନ୍ଦରୀ ହେଲେ ବି ସ୍ୱାମୀକୁ ଲାଗଇ ପିତା ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ଯେତେ ସୁନ୍ଦରୀ ହେଲେ ବି ସ୍ୱାମୀକୁ ଲାଗଇ ପିତା ଆଉ ପର ସ୍ତ୍ରୀ କାଲି କୁତୁରି ହେଲେ ବି ମହୁ ଠାରୁ ଭାରି ମିଠା। दिल चिर के देख तेरा ही नाम लिखा होगा आगा प्रेम प्रेम बेनी मत ताहा जानती पंडित पुणी ज्ञानी को गोचर सीना पुणी ज्ञानी को गोचर सीना गो मई मानी जामना प्रेम भाव को नहीं करो से कथा के नहीं करो ना गो मई मानी जामना माई गो ବାବୁ ଗୋ। ଏବେ ତ ମତେ ଘରକେ ନିଅ ନାଇଁ ଗୋ ପିଲା ମୁଇଁ ଆଉ ଗୋଟେ କଥାଟେ ପଚାରେ ଆମେ ବି ଆନେ ହୁମା ଆଉ ଗୋଟେ କଥା କହିଦେବ ଆର ମୁଁ ଘରକେ ଆଣିବି ବିଶ୍ୱାସ ଲାଗବା କାଣା कहब गो माई হয় কি বাপ ধন মোর কলা কানো हाय कि राधमई गो राधमई ଯେତେବେଳେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ତୁମର ଏବଂ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ବିବାଦ ହେଲା हाँ हाँ ସେଇ ସମୟରେ ତୁମେ ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ପର୍ବତ ଟେକି କରି ଗୋପପୁର ସମସ୍ତଙ୍କୁ ରକ୍ଷା କଲ हाँ गो माई रक्षा करथली ତ ପିଲାଗ हाँ हाँ ତ ସେଇ ସମୟରେ କାଣା ହେଇଛି ଇନ୍ଦ୍ର ରାଜା ଗୋପପୁରକେ ଭସେଇ ଦେଇ ବୋଲି 7 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦିନ ବର୍ଷା କଲେ हाँ ସେ ବର୍ଷା ଜଳ କିନ ଆଡେ ଉଭେଇ ଗଲା ଯେ ଗୋପପୁର ଯମୁନା ନଦୀ ନାଳା କାହାର ଘର ଦ୍ୱାର ବି ନେଇ ବୁଡି ଗଲା हाय गो माई ସେ ପାଣିଟା କେହି ନ ଗଲା 7 ଦିନ ହେତେ ବର୍ଷା ହେଲା ନିଘଞ୍ଚ ଅନ୍ଧାର କରିକି दिने छने वर्षा ले भुई चुची कि भुई चुईतिवा ଦିନେ ଛନ ଟସନା ଭୁଇଁ ଚହି ଦେବା ଇ 7 ଦିନ ଟକା ନା ହେତେ ପାଣି ଭୁଇଁ ଚହି ପାରବା जी माई गो गिलास देखी पर जो कि एक गिलास पीला वाला कितने चुई थी बागो केते चुईतिवा गो माई हमको डाउट करू छगो ଆମର ଗାଁତି ନୂଆଖେଇ ବେଲର କଥା ଗୋଟେ ଘଣ୍ଟା ବର୍ଷା ହେଲା ଯେ କେତେ ନଷ୍ଟ ହେଇଛି ठीक हो बोला आराम सर 23 तारीख दिन जनता 5 दिन कर वाला जी घर छेल मन के पोही କହ अब दी पटर खिड़की कहां आइतला सखा କହ କହ आगो गजगमणि मोर गले रानी गो मुझे तुम छो मत छूने पर क्या है एक बार छू के तो दिखाओ नो नेवर मत करने घात राजा बन दे घात राजा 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 मंत्री मकदरा होते राड राड के तो आगो मोर सका काहे बाहर के लड़ छाड़ी देलो ए यदि केन बोजा बाजे नाचबो मोर सका के मुई आनमी आसो सखा আর নাই আনলু বলে দেখো था आसो हैं नौनी लटकी वाला नो ओ जन
আগো যেন আনিছ পরে সে আনিল नहीं आने कर चलो हे मते कर दे ঘাত রাজা রাজা এ তোর কলি কথা লাগে সুরতা গো তুই মোর ছাতির কলজা তুই মোর ছাতির করজা আগো গজ গমনি মর গেলে রানী গো গজ গমনি মর গেলে রানী রে মাতা মনে দেখা তো রাজা মাতা করে দেখা তো রাজা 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 মাইব বাবু এত কলি কথা লাগা শুরু তাগ তুই মো ছাতির বনজা এত কলি কথা লাগা শুরু তামাই তুই মো ছাতির বনজা মাইব আগত্রে তো আজুগর গিদ সে অগস্তি ঋষি বর মাই সে অগস্তি মুনি বর ত্রেতয়া যুগর গিদ সে অগস্তি ঋষি বর মাই সে অগস্তি মুনি বর আগ 21 দিন পর্যন্ত সীতাঙ্ক হাত রন্ধা খাইলে হইকি রাধা মাই ত্রেতয়া যুগরে যেতেবেলে অগস্ত্য মুনি দিনে অযোধ্যা নগরକୁ ବୁଲିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲେ ସେହି ଦିନ ଠାରୁ ସୀତା ମାତା କାଣା କରିଥିଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ହସ୍ତରେ ରାନ୍ଧି ରାନ୍ଧି କରି ଖାଇବା ଲାଗି ଦେଇଥିଲେ ଗୋ ମାଇଁ ତ ଧନ ସମସ୍ତଙ୍କର ପେଟ ପୁରିଲା ଗୋ ମାଇଁ ଅଗସ୍ତ୍ୟ ଋଷିଙ୍କର ପେଟ ନି ପୁରିଲା हाँ तो अगस्ती काने कले ଅଗସ୍ତ୍ୟ ସୀତାଙ୍କୁ ପାଣି ମାଗେ ଆଲୁ ମୋ ସୀତା ତୋର ହାତ ରନ୍ଧା 21 ଦିନ ଖାଲି ନା ଝିଅ ମୋର ପେଟ ନାଇଁ ପୁରୁଛେ ମତେ ପାଣି ହେଲେ ଟିକେ ଦିଅ ଯେ ମୋର ପେଟ ପୁରବା ये तो कहाँ बोले सखा तो सीता माता रागी गली 21 दिन खाला पर भी जदि तुम पेट नहीं पुरबा बेले तुमको गुटे गुरिया पानी देले हेले पेट पुरबा नहीं पुरे जब तुमको अभिशाप पे दउछे तो जेतेबेले द्वापर युग हेबा इंद्र कृष्णंगर विवाद हेबा समय रे 7 राति 7 दिन पर तुमे पीबो बोले आगो अगस्ती सब पीले गो যমুনা বড়ি নেই হেলা তেরো গোপপুর নেই উলিলা গো খালে নালে পায় নাই দিলা এটা দণ্ডি রামায়ণ গো মাই প্রমাণ রহিছি এটা লেখিছে বিপিন সুদামর দাতা সে বজ্রঙ্গীর বেটা গো এটা কলি কথা লাগে সুর তাগ তুই মোর ছাতি গনয়া दीवानी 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 তুই তো মোর প্রেম दीवानी সজনী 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 তুই তো মোর
সজনী তোরে লাগি ধন মালি মুই তো বদনাম হইগলি হে দিবানী রে দিবানী সজনী রে সজনী মোর গেল হে গুমারি সারা গোপপুরর পিলা টুকি কহুছন মতে তোরে দিবানি 1 2 পহেলা বরস মতে দেখি মুলুর মুলুর হসি দেলা দুসরা বয়স মতে দেখি তাতায় কহিলু তিসরা বয়স দেখি মতে কহিলু আই লভ ইউ দিবানি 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 লাগি ধন মালি হে দিবানী রে দিবানী সজনী রে সজনী মোর গেল হে ঘুমানি তোর লাগি ধন মালি তো বদনা